ए वक्त वरी खणी मुझी जिंदगी में सागियूं रौनकूं आया। मां रड़ियो आया, रुनो ऐं तड़पियो आया। उब जेॾियूं रड़ियूं कयूं अथऊं, अंदर छेऊं छेऊं थी पियो आहे। पर किथां भी कुंजल जो ॾस पतो कोन थो मिले। मां कुंजल खे काथां ॻोल्हियां? जमीन ते ॻोल्हियां या आसमान ते ॻोल्हियां? तव्हांजे ॻाल्हाइण खां अॻु में ई मां सम्झी वियुसि कुंजल तव्हांखे न आहे मिली। तूं बिल्कुल सही चई रहियो आहीं आकाश। असां कुंजल खे नयो ॻोल्हे सघिया। तूं मायूस न थी, असां अञा हिम्मत न आहे हारी। मायूसियुनि खां सवाइ ॿियो को चारो नज़र ई नथो अचे। एतिरो वक्त गुज़रण खां पोइ बि हर तरफ़ खां रुगो मायूसी मायूसी आहे। दिल जा रख आकाश, मालिक सणाई कंदो। ऐं जॾहिं मालिक सणाई कंदो पाणे कुंजल मिली वेंदी। मालिक करे त ईअं ई थिए, ईअं न थिए जो मां कुंजल जे ॾस पते में पाण ई न गुम थी वञा। तोखे ईअं गुम थियण न ॾींदासीं ऐं असां तुंहिंजे लाइ सभु कुझु कंदासीं। हाँ आकाश, तूं दिल न हार, असां तोसां गॾु आहियूं। आकाश ऐं दिलसाद वॾी शिद्दत सां कुंजल जी ॻोल्हा में मशगूल आहिनि। जेॾीं कुंजल वापसि वरे या हिननि खे हथ आई त शायद उनखां सवा आकाश ॿिए हंधि शादी न करे, छो त आकाश खे कुंजल जी गणती आहे। हे कीअं थींदो हिकु दुश्मन जी धीअ मूंसां गॾु? सोबे हिन पेड़े में मुंहिंजी नूंहुं बणिजी ईंदी। ही त आकाश मूं लाइ वॾो मसइलो पैदा कंदो। मुंहिंजी सभु उमेदूं कचे घर जीअं टुटी जरा जरा थी वियूं। सभु आसूं अणपूरियूं रहिजी वियूं। ईअं लॻी रहियो आहे ॼण मां अकेली थी वई आहियां। पूरी जिंदगी दिल हिकिड़ो ई फ़ैसिलो कयो जेको पूरो न थियो। न कंहिंजी दिल जी राणी थी सघेसि, न ई आकाश हिन दिल जो राणो थी सघियो। न कंहिंखे पंहिंजो करे सघेसि, न कंहिंजी थी सघेसि। बस मां त अकेली रहिजी वियसि, अकेले। ए आकाश, तो कदम न जा तो कोमल जो। कोमल तो के दुनिया जी सभिनी चाहतन खां वधीक चाहियो, पर तो कोमल जो कदर न कई। अड़े आकाश, कोमल तो से केॾी मोहबत कंदी आहे। अची ॾिस मुंहिंजी अखियुनि जे ॻोड़नि खे। ई ॻोड़ा तोखे गवाही ॾींदा। अच पुछी ॾिस मुंहिंजी दिल जी धड़कन खां, जेका तुंहिंजे नाम सां धड़के थी। छा थियो आहे कोमल? छो थी रोई? काका, मूंखे हिकु ॻाल्हि ॿुधायो। पुछ। काका, मां किनी आहियां? बदसूरत बेकार आहियां? तू दुनिया में सभिनी खां हसीन आई। तू किनी न पर सुठी आई। पर छो?
छो आकाश पंहिंजो पाण खां मूंखे परे धिकारे रहियो आहे। आकाश खे सुञाणण वारी अख कान्हे, उनखे कहिड़ी ख़बर त अनमोल हीरो छा थींदो आहे। काका तू समझा न उनखे त हू मूंखे दुख न ॾे। मां हाणे सोर नथी सही सघां। मां सम्झाईंदोमांसि, तोखे दुख न ॾींदो, तूं परेशान न थी। हा काका, बस तू आकाश खे समझा। न विञाए पाण खे एतिरो जो खेतर जीअं पाण खे खपाए थी छॾी। कसम सां न विञाए पंहिंजे पाण खे जी आकाश मुंहिंजो थे। बेचारी सोने थी, जेको कम असांखे करणो हुन छोरीअ करे छॾियो। अॼु त सोरिया दिल खुश करे छॾियो। दिल चए थी त इनाम ॾिजेसि। इनाम त मिलंदुसि, अहिड़ो मिलंदुसि जो दिल खुश थी वेंदसि। कहिड़ो इनाम ॾींदेसि सोनीतीअ खे? इनाम में शाबाश मिलंदसि, मेंगले जी। मुंहिंजी दिल घुरे थी त इनाम में जोड़ो वठी ॾिजेसि। उहो बि वठी ॾींदासींसि, पर उहो तॾहिं जॾहिं गुलाब लयार खे जलील कंदो। वाकई लियार गुलाब जी नज़र में किरे त जेको असांखे लियार मां खतरो आहे उहो ख़तम थी वञे। इन छोरीअ खे इन मसइले ते अञा बि बिर कंदसि त इहा छोरी चांदनी गुलाब जे अॻियां शादी लाइ इनकार करे छॾियो। इहा छोरी वॾी पला अथई, पला। तुंहिंजा मुंहिंजा टायर कढी छॾिया अथई। इहा छोरी हुनजे अॻियां कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। वाकई मंगला तुंहिंजी ॻाल्हि में दम आहे। मालिक करे मुंहिंजी पेसन गोई सही निकिरे त मां नचंदुसि। उहो कीअं? होइए मोर तो टिले राणा, मोर तो टिले। कॾहिं मामन जे कुल्ले, कॾहिं मेंगले जे कुल्ले, कॾहिं चाचन जे कुल्ले। मोर तो टिले राणा, मोर तो टिले, मोर तो टिले। तो में कमी इहो आहे त तूं पंहिंजी ज़बान बंदि रख। जे तूं पंहिंजी भेण सां नाइंसाफ़ी न कंदे त मां बि ज़बान बंदि रखंदसि। मां कहिड़ी नाइंसाफ़ी करे रहियो आहियां पंहिंजी भेण सां? जो तूं मूं ख़िलाफ़ कूड़ियूं ॻाल्हियूं वञी मुखी बासा सां थी करी। छा वाकई इहा ॻाल्हि कूड़ी हुई जेका तूं मुखी बासा जे साम्हूं बयान कई? हा, इहा ॻाल्हि कूड़ी आहे। पोइ छो हिकु सुहिणी सेबती छोकिरी जी शादी चेहरे सां तूं कराई? हा, जवाब ॾे। मां हुनजो भाउ आहियां, मुंहिंजी मर्ज़ी आहे, तुंहिंजो हुन मसइले सां छा वञे? मां कंहिंसां बि नाइंसाफ़ी करण न ॾींदसि, छो न हू तुंहिंजी भेण हुजे। छो तो हिन पेड़े जी पग ॿधी आहे छा? ईअं समझ। मां तोखे इज्जत सां सम्झाए रहियो आहियां। फ़िलहाल जेको तोखे करणो आहे तूं कजां, पर सुनीति पंहिंजी ज़बान बंदि न रखंदी। ठीकु आहे, मां बि तोखे ॾिसी रहंदुसि। हा, कुंजल जी ख़बर मिली आहे। काथे आहे कुंजल ऐं कंहिं वटि आहे? बिस्मिल्लाह, मां मजबूर आहियां सुनीति जे इश्क में। सुठो हिन में अथई त भुलिजी कॾहिं बि तोखे मां हिन रस्ते ते न ॾिसां। बाबा मां तुंहिंजे इंतजार में बीठो आहियां। मुंहिंजे इंतजार में बीठो आहियां। तोखे त ख़बर आहे त असां हिक ई मंजिल जा मुसाफ़िर आहियूं ऐं ॿिन्हिनि जी ड्रोड़ उहा बि हिकु आहे। हा बिल्कुल, असांजी मंजिल हिकु ई आहे, पर तूं
नाकाम ऐं मां कामयाब। पर बाबा हींअर त डोर ॿिन्ही जे हथनि मां निकितल आहे। डोर हथनि मां ज़रूर निकितल आहे, पर कुंजल जी दिल मां आकाश जी मोहब्बत निकितल न आहे। बरोबर, तू सही। मुझे 1000 हीलन हलाइण खां पोइ बाबा कुंजल मुंहिंजी न थी। खैर, पर हिकु ख़बर मिली आहे। कहिड़ी ख़बर है? कुंजल जी ख़बर। कुंजल जी? हा, कुंजल जी ख़बर मिली आहे। काथे आहे कुंजल ऐं कंहिं वटि आहे? तोखे सिर्फ़ उन करे थो ॿुधायां जो तूं मूंखे सरासर ॾोही सम्झंदो आहे, ऐं जॾहिं त मां उन ॾोह में मुल वसई न आहियां। ठहियो, हिननि ॻाल्हियुनि खे छॾ, सिर्फ़ इहो ॿुधाए त कुंजल किथे आहे? लयार जे दोस्त सुल्तान वटि। सुल्तान वटि? इहो सच आहे? भला मूंखे तोसां कूड़ ॻाल्हाइण मां कहिड़ो फ़ाइदो? सुल्तान, तुंहिंजी इहा मजाल जो तो कुंजल खे कैद कयो आहे। हाणे मां तोखे मारे बि कुंजल खे उतां वठी ईंदुसि। बाबा, गिदरो छुरीअ ते किरे या वरी छुरी गिदरे जे मथां किरे, नुक़सान वरी बि गिदरे खे। जे तूं सुल्तान हथां मुए त बि मूंखे फ़ाइदो, जे वरी सुल्तान मु त बि जुगनू तोखे मारे कुंजल वटि पहुची। असांजे पेड़े जे तरफ़ अची रहियो आहीं। रस्ते रोक छो कई अथई? तुंहिंजे रस्ते जी रोक न करे कई थम जो हेॾां अहिड़ो को बि रस्तो कोन्हे जंहिं तूं वञी रहियो आहीं। इसरार खान जो रस्तो इन्ही बस्ती तरफ़ आहे, इन करे इन्ही रस्ते तां ईंदो ऐं इन्ही रस्ते तां वेंदो। तुंहिंजो हिते को बि तालुक कोन्हे ऐं न ई वरी तुंहिंजो कंहिंसां तालुक आहे। सुठो हिन में अथई त भुलिजी कॾहिं बि तोखे मां हिन रस्ते ते न ॾिसां। बिस्मिल्लाह, मां मजबूर आहियां सोनीती जे इश्क में। मूंखे वधीक न छेड़, छो त सोनीती खे हासिल करण मुंहिंजो ज़िद न पर मुंहिंजो जुनून आहे। हिन रस्ते ते इसरार खान ईंदो रहंदो। सुठो हिन में अथई त रस्ते रोक न कंदो कर। बंदूक तुंहिंजो ठका अची असांजे पेड़े जी तरफ़ वरी ॾाठाई बि असांजे मथां। इसरार खान सोनीती का अक जी माखी कान्हे जो तूं इहे सवलाई सां लाहे वेंदे। ही पेड़ो त आहे ई आहे, पर हिन पेड़े में हिक कौम बि रहंदी आहे, हिक अहिड़ी कौम जंहिंखां जिन बि पनाह वठंदा आहिनि। सुठो हिन में थी तो पंहिंजी जवानी ते क्यास खा। क्यास तो करी
ॼण तव्हां में एतिरी ताक़त आहे जो मूंखे मारे खपाए छॾींदो। मां तोखे एतिरो जरूर ॿुधाईंदुसि त मेघले में केॾी ताक़त आहे। मुझेरी त छा, ॾह मुझेरी बचनि त हितां नाकाम थी वापसि हलिया वेंदा। ठीकु आहे, तुंहिंजी ज़ोर आज़माई ॾिसंदुसि त तूं मूंखे कीअं थो मारे मञाई। ॿुधो आहे त बाग ते चंगेज़ खान ऐं वकार खान आया हुआ। हा आया हा, पोइ इहो ॿुधाए सघो था त छो आया हुआ? ईअं घुमण आया। घुमण अचनि हा त शायदि बाबा साईं सां ज़रूर मिलनि हा। पोइ छा असां तोसां कूड़ ॻाल्हाए रहिया आहियूं? जेकी ॻाल्हि कयो था मत साफ़ ज़ाहिर आहे त तव्हीं कूड़ था ॻाल्हायो। कारखान असां तोखां 2 ॾींहं वॾा आहियूं। तूं उहा ॻाल्हि कर जेकी असांजी बद इख़लाक़ी में शुमार न थिए। बद इख़लाक़ी जी कहिड़ी ॻाल्हि? जेका ॻाल्हि आहे तूं तव्हां छो नथा ॿुधायो? कहिड़ी ॻाल्हि तोखे ॿुधायूं? जेका ॻाल्हि हुई सा तोखे ॿुधाईसीं। ठीकु आहे, जे तव्हां मूंखे नथा ॿुधायो त मां ई तव्हांखे थो ॿुधायां। हा ॿुधा, कहिड़ी ॻाल्हि आहे? छो आया? जहिड़े जे रोक लाइ। जहिड़े जे रोक लाइ? हा, जेको अव्हां जो जहिड़ो इसरार ख़ान सां हली रहियो। अगराई हुननि जी आहे। तोखे कीअं ख़बर पई? मां वापसि अचां पियो त रस्ते ते मिलिया मूंसां चंगेज़ खान वारा। हिकु छोरनि जे करे खानदानी जहिड़ो थींदो। तव्हां ई मुड़ो। तूं पंहिंजो कमकार कर, वधारे असांखे सम्झा न। इहा बि ॻाल्हि सही आहे। अॻिते ॾिसूं त हाणे छा थो थिए। स्मृति, मां तूं ॾाढी ख़ुशि आहियां। मुरादी मुंह मां ख़ुशि? सिधी कहिड़े पासे खां उभरियो आहे? ओलह खां या ओभर खां? सिधी जेको पंहिंजी जात मां उभरंदो आहे उते ई उभरंदो। पोइ तूं मुंह मां छा लाइ ख़ुशि आहीं? इन करे त जेको कमु मुरादी करणु पई चाहे उहो तो कयो। कहिड़ो कमु मूं कयो आहे? चांदनी जी शादी रोकण लाइ जेको कमु तो कयो आहे न, इहो मूंखे करणु घुरिजे। तोखे त ख़ुशि थियणु खपे। तुंहिंजे चेरे पुट जी शादी थी रही आहे, सो बि हिकु सेबती छोरी सां। पोइ बि तूं नथी चाहीं? छो? सुनिती, इहा ॻाल्हि तोखे मां थो ॿुधायां। दया शादी असां छो नथा करणु चाहियूं? हा तूं ई खणी ॿुधाए। बस तूं छॾ हिन ॻाल्हि खे। इहा शादी तूं हर किची कराइण न ॾिजांइ। हिन ॻाल्हि में तव्हांजी कहिड़ी हिकमत आहे? हुकूमत वारी शादी असीं था चाहियूं त हरू भरू हिकिड़ी ख़ूबसूरत छोरीअ जी ज़िंदगी छो ख़राब थिए? ॾाही, तूं हाणे हले, वधारे पार थी हुजे। बस तूं रुगो हिन छोरी चांदनी खे इहो सम्झाए त हिन जरे अरमान सां शादी न करे। बस सुठो थियो जो हिकु छत हेठां ऐं ॿई अकेला आहिनि। अहिड़ी ॻाल्हि करायो ॼण तव्हांजो ख़ासि कमु हुजे? हा, ईअं ई सम्झ। को ख़ासि कमु आहे तोमें। कहिड़ो कमु आहे ॿुधायो? तुंहिंजी शिकायत आई आहे मूं वटि। मूं त अॼु ताईं कंहिं शख़्स खे ढूंढी बि न आहे पाती। शिकायत कहिड़ी? रुगो ईअं न आहे हूंदो त कंहिंखे रंजाइजे या विढ़जे त शिकायत अचे। असां जूं चाल बाजियूं बि शिकायत जे रूप में ईंदियूं आहिनि। मूं कंहिंसां हेराफेरी न आहे कई त शिकायत कंहिं कई? तुंहिंजी शिकायत सोनेती खणी आई आहे मूं वटि। पर छो? कहिड़ी शिकायत खणी आई आहे मुंहिंजी? उहा इहा शिकायत खणी आई आहे त तो कूड़ जी बुनियाद ते राजी कयो आहे उनखे शादी लाइ, ऐं तो चांदनी सां कूड़ ॻाल्हायो आहे त जे तो अरमान सां शादी न कई त गुलाब तोखे पेड़े मां कढी छॾींदो। न न मुखी बस आहे, इहो सरासर कूड़ आहे। मूं में कहिड़ी ताक़त जो मां तव्हां मां तोहमत हणां? चांदनी पाण वात वकील आहे, उनखां तव्हां पाण पुछी सघो था। मां उन ॻाल्हि जी जांच कंदुसि।
जे कसूरवार निकिते त जिम्मेवार तो पाण हूंदे। हा हा मुखी पासा मां अहिड़ी ग़लती छो कंदुसि? हिन छोरी जो ई दिमाग़ ख़राब आहे, अलाए कहिड़ा का मसला कंदी थी। आकाश खे सुञाण वारी अख कान्हे, उनखे कहिड़ी ख़बर त अनमोल हीरो छा थींदो आहे। काका तू समझान उनखे त हू मूंखे दुख न ॾे। मां हाणे सुर नथी सही सघां। मां समझाईंदोमांसि, तोखे दुख न ॾींदो, तू परेशान न थी। हा काका, बस तू आकाश खे समझा। न विञाए पाण खे एतिरो जो खेतर जियां पाण खे खपाए थी छॾी। कसम सां न विञाए पंहिंजे पाण खे जी आकाश मुंहिंजो थे। बेचारी सोने थी, जेको कमु असांखे करणो हुन छोरीअ करे छॾियो। अॼु त सोरिया दिल खुश करे छॾियो। दिल चए थी त इनाम ॾिजेसि। इनाम त मिलंदुसि, अहिड़ो मिलंदुसि जो दिल खुश थी वेंदसि। कहिड़ो इनाम ॾींदेसि सोनीतीअ खे? इनाम में शाबाश मिलंदसि, सोबे न मेंगले जी। मुंहिंजी दिल घुरे थी त इनाम में जोड़ो वठी ॾिजेसि। उहो बि वठी ॾींदासींसि, पर उहो तॾहिं जॾहिं गुलाब लयार खे जलील कंदो। वाकई लियार गुलाब जी नज़र में किरे त जेको असांखे लियार मां खतरो आहे उहो ख़तम थी वञे। इन छोरीअ खे इन मसइले ते अञा बि बिर कंदसि त इहा छोरी चांदनी गुलाब जे अॻियां शादी लाइ इनकार करे छॾियो। इहा छोरी वॾी भला अथई, भला तुंहिंजा मुंहिंजा टायर कढी छॾिया अथई। इहा छोरी हुनजे अॻियां कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। वाकई मंगला, तुंहिंजी ॻाल्हि में दम आहे। मालिक करे मुंहिंजी पेसन गोई सही निकिरे त मां नचंदुसि। वो कीअं? वो ये मोर तो टिले राणा, मोर तो टिले, कॾहिं मामन जे कुले, कॾहिं मेंगले जे कुले, कॾहिं चाचन जे कुले। मोर तो टिले राणा, मोर तो टिले, मोर तो टिले। तो में कमी इहो आहे त तूं पंहिंजी ज़बान बंदि रख। जे तूं पंहिंजी भेण सां नाइंसाफ़ी न कंदे त मां बि ज़बान बंदि रखंदसि। मां कहिड़ी नाइंसाफ़ी करे रहियो आहियां पंहिंजी भेण सां? जो तूं मूं ख़िलाफ़ कूड़ियूं ॻाल्हियूं वञी मुखी पासा सां थी करी। छा वाकई इहा ॻाल्हि कूड़ी हुई जेका तूं मुखी बासा जे साम्हूं बयानु कई? हा, इहा ॻाल्हि कूड़ी आहे। पोइ छो हिकु सुहिणी सेबती छोकिरी जी शादी चेरे सां तूं कराई? हा, जवाब ॾे। मां हुनजो भाउ आहियां, मुंहिंजी मर्ज़ी आहे, तुंहिंजो हुन मसइले सां छा वञे? मां कंहिंसां बि नाइंसाफ़ी करण न ॾींदसि, छो न हू तुंहिंजी भेण हुजे। छो तो हिन पेड़े जी पग ॿधी आहे छा? ईअं समझ। मां तोखे इज्जत सां सम्झाए रहियो आहियां। फ़िलहाल जेको तोखे करणो आहे तूं कजां, पर सुनेती पंहिंजी ज़बान बंदि न रखंदी। ठीकु आहे, मां बि तोखे ॾिसी रहंदुसि। हा, कुंजल जी ख़बर मिली आहे। काथे आहे कुंजल ऐं कंहिं वटि आहे? बिस्मिल्लाह।
वरी खणी मुंहिंजी जिंदगीअ में साॻियूं रौनकूं आहिनि। मां रड़ियो आहियां, रुनो ऐं तड़पियो आहियां। उब जहिड़ियूं रड़ियूं कयूं अथऊं, अंदरि छेऊं छेऊं थी पियो आहे। पर किथां बि कुंजल जो ॾस पतो कोन थो मिले। मां कुंजल खे काथां ॻोल्हियां? ज़मीन ते ॻोल्हियां या आसमान ते ॻोल्हियां? तव्हांजे ॻाल्हाइण खां अॻु में ई मां सम्झी वियुसि त कुंजल तव्हांखे न आहे मिली। तूं बिल्कुलु सही चई रहियो आहीं आकाश। असां कुंजल खे नयो ॻोल्हे सघिया। तूं मायूस न थी, असां अञा हिम्मत न आहे हारी। मायूसियुनि खां सवाइ ॿियो को चारो नज़र ई नथो अचे। एतिरो वक़्तु गुज़रण खां पोइ बि हर तरफ़ खां रुॻो मायूसी मायूसी आहे। दिल जा रख आकाश, मालिक सणाई कंदो। ऐं जॾहिं मालिक सणाई कंदो पाणे ई कुंजल मिली वेंदी। मालिक करे त ईअं दिल हिकिड़ो ई फ़ैसिलो कयो जेको पूरो न थियो। न कंहिंजी दिल जी राणी थी सघेसि, न ई आकाश हिन दिल जो राणो थी सघियो। न कंहिंखे पंहिंजो करे सघेसि, न कंहिंजी थी सघेसि। बस मां त अकेली रहिजी वियसि, अकेली। ए आकाश, तो कदम न जा तो कोमल जो। कोमल तो के दुनिया जी सभिनी चाहतनि खां वधीक चाहियो, पर तो कोमल जो कदर न कई। अड़े आकाश, कोमल तो से केॾी मोहबत कंदी आहे। अची ॾिस मुंहिंजी अखियुनि जे ॻोड़नि खे। ई ॻोड़ा तोखे गवाही ॾींदा। अच पुछी ॾिस मुंहिंजी दिल जी धड़कन खां, जेका तुंहिंजे नाम सां धड़के थी। छा थियो आहे कोमल? छो थी रोई? काका, मूंखे हिकु ॻाल्हि ॿुधायो। पुछ। काका, मां किनी आहियां? बदसूरत बेकार आहियां? तू दुनिया में सभिनी खां हसीन आई। तू किनी न पर सुठी आई। पर छो आकाश पंहिंजो पाण खां मूंखे परे धिकारे थी ईअं न थिए जो मां कुंजल जे ॾस पते में पाण ई न गुम थी वञा। तोखे ईअं गुम थियण न ॾींदासीं ऐं असां तुंहिंजे लाइ सभु कुझु कंदासीं। हाँ आकाश, तूं दिल न हार, असां तोसां गॾु आहियूं। आकाश ऐं दिलसाद वॾी सिद्दत सां कुंजल जी ॻोल्हा में मशगूल आहिनि। जेॾीं कुंजल वापसि वरे या हिननि खे हथ आई त शायद उन खां सवाइ आकाश ॿिए हंधि शादी न करे, छो त आकाश खे कुंजल जी गणती आहे। ही कीअं थींदो? हिकु दुश्मन जी धीअ मूंसां गॾु? सोबे हिन पेड़े में मुंहिंजी नूंहुं बणिजी ईंदी। ही त आकाश मूं लाइ वॾो मसइलो पैदा कंदो। मुंहिंजी सभु उमेदूं कचे घर जीअं टुटी जरा जरा थी वयूं। सभु आसूं अणपूरियूं रहिजी वयूं। ईअं लॻी रहियो आहे ॼण मां अकेली थी वई आहियां। पूरी जिंदगी